ए बेबे। हाँ। मैं न्यू कहूँ थी, 20 रुपये दे दे यार एक बार, मैं कांगा ल्याऊँ यार। 20 रुपये? तो प्रदीप इब्बे नहीं गया था, उस पै ले ले यार। बेबे, उस धोरै थे कोनी, जे ले रहा हो तो तेरे कन क्यों मांगू यार? हाँ, नौकरी लाग रहा अर गोज में 20 रुपये कोनी, फिर के फायदा होया बेबे? बेबे, फायदा नुकसान का तो बेरा कोनी, मैं तो कदे रुपये मांग ल्यूं, जदे नाट जेगा, मेरे धोरै तो है ही कोनी। तो तनखा भी तो मिले है महीना आले दिन, जा कड़े है वे? के बेरा? मन्ने बेरा सै कित जा सै वा तनखा। किन्ने जावां? वा उस पोलथीना में। पोलथीना में? हाँ, मैं के देखती कोनी? के आ गया पोलथीना में? खाण का सौदा आवे सै। कौन खावे? चाहे तो गोज निवाई कर ल्यो और चाहे पोलथीन मंगवा ल्यो। इसी कोई बात कोनी माँ, मैं कदे 5 रुपये की भी चीज कोनी मंगाऊं, क्यों झूठा लिम लाण लाग रही है? तो फिर वो न्यू आवे सै बंध बंध के पंडोकली, न्यू के करे सै? ना ए माँ, इसी लको के चीज खाण आली तो कोनी आ। हाँ, ममता तन्ने दे सै या भेद। पोली में बैठी मैं देखूं सूं, कितनी पन्नी जा सै अर कितनी आवे सै। आधी हाण तो मैं ठा ठा के गेर के आऊं सूं। ना माँ, मेरे तो या बात जचा कोनी। अर के भरोसा है, वे पन्नी इसे खातर आवे है, वो थोड़ा चात्तर है, उसकी भी जीभ डंक मारी जा है। हाँ, उसकी जीभ डंक मारे है ना, तो वो एकला नहीं खा सकदा, गेला खावे सै या भी। माँ। ए माँ, या टाइम पे टुकड़ा कोनी खांदी, या किसे पिज्जे बर्गर खावे थी। तै घणी साधारी ना लेवे, जाणू सूं मैं कितनी के ऊपर सै, कितनी के नीचे है या। ठीक कहण लाग रही है या, न्यू बता बेबे, कदे चीज ल्यावे जद मैं तन्ने देऊं नी? कदे 10 रुपया की मूंगफली ले आओगी ना, वा भी न्यू कहेगी, "जीजी, दो चार थाम।" हाँ, वो मूंगफलिया के दाणे गिणा के जा तन्ने, अक चार दाणे एक तू खा ले अर एक मैं खा ल्यूंगी। ए माँ, चल, या बात बड़ी कर दे, फिर खाण की चीज तो खाई ही जागी। बेबे, कोनी खांदी मैं कोई चीज। माँ, विश्वास कर, जे इतनी चीज खाऊं यार, तो इस तै 20 रुपये क्यों मांगू यार मैं? कोई बात नहीं, मैं दे दूंगी। कोन था मन्ने तो। चल तू। है के दे देगी? मैं दे दूंगी। ठीक है, आजा। नौकरी लाग रहा सै, समझ गई? ए माँ, दे दूंगी मैं। देख, वो भी अपना है और या भी अपना। जब वो इसने खर्चा नहीं देगा तो या किस पे मांगे? या लोगां के मांगण जागी। घणी धर्मात्मा ना बने, उसने करड़ा नहीं करेगी ना, तो न्यू खोया खंडाई करेंगे ये, कोई जरूरत कोनी सै। कोनी, करड़ा उसती करना, इसका टब्बर का के कसूर है? इसने तो दे सका, 20 रुपया में के टांग टूटे माँ? लुगाई चाहवे ना, जो ना करना ना वो काम मुट्ठी में कर दे, समझ गई? यो तो आदमी सै। और फालतू चौधरी के फार्म ना भरया करो मेरे आगे, जितना काम किया जानो उतना ही करया करो। ठीक सै। और वो करे, यो चाट ले भैंस का आगे लग जाड़ा, ये शाम ने दूध कोन देंगी। तो यो ताता बड़ा है, ठंडा कर दूं? तो हाँ, कर दे फेर। तो फिर नू तो मुंह नहीं बड़ेगा, इब तो खा लिया था माँ। ये तो हमने देखा कोनी। तो हम कचड़ कचड़ टीकड़े खा जाओ, तो इन्हें भी टाइम पर नीर दिया करो। तो रोज जे मैं नीरूं, इबे तो घंटा आधा पड़्या है। तो रोण बरगा थोबड़ा तो करया ना कर, ठीक सै, काम तो करना पड़ेगा। माँ, काम दूध पींदी आली भी न्यू कह दिया कर, मैं कोनी पीऊँ यो गड़ुआ, और ये किसे ने दिया। थम क्यों थाते हो रहे हो? मैं आपे कर ल्यूं काम, थम बिक जाओ सत्संग में। बना रखे घर का सत्संग तो मिटने कोन दे। हद हो गई भाई। हाँ, तो फिर के बात होगी? तो भाई शाम लग करवा दे 10,000 रुपये, बात कोन बना। हाँ, तो यार आगे भी देने होंगे। ठीक है तो। कहण में तो नौकरी लाग रहा है तू, किमे रुपये मन्ने भी दे दिया कर। सब दिन 10-20 रुपया खातर हाथ फैलाने पड़े मन्ने। अरे ले, कट गया चा की बे? जितने जरूरत हो ना उतने रख लिए, बाकी बचदे मेरे उल्टे दे दिए। मन्ने इसा के गलत बोल दिया जो थप्पड़ मारया तन्ने? सारा दिन पीसे, पीसे, पीसे। अरे कोई मेरी भी खैर खबर ले लिया कर, राजी खुशी की बूझ लिया कर। तू तो राजी खुशी है, किस दिन गिन्नी गिणावे तू मन्ने, जिस तरह एहसान करके बोलण लाग रहा? मैं जिस टेंशन तै गुजरण लाग रहा हूँ ना, मैं जाणू हूँ। के टेंशन है? बेरा पट गया कि मेरे बराबर का कोई तेसी नहीं है। इसी के टेंशन है? घर में तेरा 1 रुपया आंदा कोनी, जावे किन्ने सारे? तेरा काम कर, तेरे ते हिसाब देना जरूरी कोनी। तेरे घर की लुगाई हूँ मैं तेरी, ठीक सै नी? अरे प्याए दूंगा कोनी। के बात है? हाथ हाथ चले हैं के? ले है जिरे करके मुंह ऊपर ने टेक दे है, के बात है? बेबे, इब तो ये पूछ ले, श्याम ने पॉलीथीन ल्यावे, यो मेरे खातर ल्यावे के आपका बाबा बन खातर ल्यावे? पॉलीथीन? के ऊपरा ने मुंह करे है? दे जवाब है। माँ नू कहे है, अक सारा इसका भोबा भरे है, इस खातर सांझ ने काले पॉलीथीन आवे। के लिया करे सै उन पॉलीथीना में? किम्मे को ल्यांदा, न्यू दिमाग खराब हो रहा माँ का। अच्छा, अरे तो तेरे ब्याह ही आ रही है, कम ते कम और किसे का नहीं, अपनी लुगाई का तो खर्चा ठाणा सीख ले, हैं? तेरे ते एक बात बताऊं, थमने कोई काम कोनी के उरे? अक थमने मेरी गेल्या माथा मारना है, आज की छुट्टी तो के मार ली, सारा दिन लठ रहेगा। साचली बात पूछ ली, तेरा लठ लागण लग गया, हैं? अरे तेरे ब्याह ही आ रही है, 20-20 रुपया खातर सबका आगे हाथ पसार दी हांडी जा, और इसने 10 सुणन ने मिले। बेबे, ना कहवे, इसका किमे कोन समझ में आंदी। समझ में तो आओगी इसके, और खूब आवेगी। किमे फर्क भी कोन पड़े इसके। किमे कह ल्यो जी। तेरा आगा कोनी आऊं मेरे पे। जिस दिन की इस घर में बड़ी थी, उस दिन की तेरी डिमांड खत्म कोनी होंदी। इसा के लिया दिया तन्ने जो कहण लाग रहा? 20 रुपया का सिर्फ कंघा ल्याणा था, उस खातर भी 70 रुपये पूछे मन्ने। हाँ, बस दे दी जाए धक्का तै। क्यों, कंघे थोड़े फूक रखे घर में पड़े? हाँ, दुकान लगा रखी तन्ने कंघ्यां की घर में। अरे 100-50 किमे तो लुगाई धोरै छोड़ने चाहिए, आखर ने तेरे ब्याही आ रही है। पीछे तो कोई छोरी छापरी, कोई लिकड़ आवे, सब पै नू हांडी जागी के दियो मन्ने 50 रुपये। बेबे, इसने के मतलब है? किमे कह ले छी तू इसने इब। तेरै मारूंगा मैं गेर के चोटी में को बांगड़ है और तेरी अकल ठिकाणा आ जाएगी। तू आड़े इसके नुए चोटी में को बांगड़ मार देगा और हम खड़े खड़े देखे जावांगे। के बात है, सुन्नी फिरे या? शाबाश, आज बेरा पाट्या कि इस घर में मैं अकेला ही हूँ, इतना बड़ा परिवार में अकेला रह के नै भी। क्यों, हितैषी तो सारे इसे के हैं। तू किसे नै भुंडा ना लगता, सब तेरे भी हैं, लेकिन सवेरे उठ के ने 5 बजे लग है काम पे, सांझ ने सोवेगी ना ओड़े लग इस बहू का काम कोनी खत्म होंदा। क्यों? इस घर खातर लागी रहे या, तेरे ब्याही आ रही है, और तू इसने दिन के 50-100, अरे ये 5-5 रुपए खातर नू मुंह कान देखी जा। माँ बेबे। आवेगी, बाबू आवेगा, डूब के मर जे, क्यां खातर कमावे तू? कहने ने तू नौकरी लाग रहा। बेबे, इस घर की बहू कोनी मैं, नौकरानी बना रखी है इसने तो। सिर्फ काम काम करे जाओ, किमे इसका आगे सवाल जवाब ना करो। अरे तन्ने सारा हिसाब देणा पड़ेगा। तेरे ब्याही आ रही है, भाज के कोनी बड़ रही, जो खुद खुद का भोबा भरण तै लाग्या रहवे। आज तो इतना कोई पूछणिया कोनी था, तेरी तनख्वाह कड़े जा है, तू के करे है। आज इन्हें सवाल कर लिए तो गदड़ गदड़ छेत दी, क्यों? तो या नहीं आई थी ना, जब तक मेरी तनख्वाह में बरकत रहा करदी। तो इब के हो गया? इब के आग लगण लगी? फिर इब इसे की चीज लेके दूं मैं? आज फलानी चीज लेनी है, धिकड़ी लेनी, 10 दे, 20 दे। मेरे बटुआ में तो भी 1000 रुपये काटे थे परसों, पूछ ले। बकवास नहीं करते का, झूठा लिम ना लगा मेरे, ठीक सै? एक तो माँ झूठे लिम लाए जाए, एक तू भी। माँ तो लावेगी, जिसके ब्याही आ रही, वो उसकी सपोर्ट में नहीं खड़ा हो सकता, तो और तो फिर बड़े इसे खातर है। बेबे। मैं सही बात कहने रहा हूँ, मेरी बात का भी कोई यकीन करो, दुश्मन नहीं हूँ थारा मैं। तो या 1000 रुपये काट देगी, इतने तरफा मांगे नहीं लेगी, हैं? अरे आपके खसम की चोरी करेगी क्या बेलखणा तू? ठीक है बेबे। चला जा बंगा माथा आला। तन्ने मेरी बेइज्जती करवा दी, तेरा मैं बताऊंगा। हाँ, तू लगाइए ना इसका पाँच आंगली, तेरा मैं बनाऊं चौधरी। बेबे, किमे फर्क ना पड़े, ना कह्या कर तू भी, खामखा ही भूंडी लाग गई इसने। कोई बात कोनी, भूंडी लागण ने के घर का ही है यो भी, अर के मैं बाहर की सूं, चल समझा लेंगे अपने। बाबू राम राम। राम राम। आ गई बेटी? आ गई बाबू। और सब ठीक सै ना? के ठीक सै बाबू? के हो गया? के बाबू, रोना धोना रहो उस घर में तो, न्यारे भी कर दिए इब तो। हाँ, ए न्यारे कदे होगे? तन्ने बताई भी कोनी। तन्ने बता के के करना था? न्यारा तो एक दिन होना ही था, तन्ने बेरा कोनी था के? इसकी जिठानी काम कोनी करया करती। ठीक होया बेटी, न्यारी होगी तो। माँ, न्यारी तो होगी, लेकिन रोटी मन्ने बनानी पड़े सारा कुणबा की। क्यों बेटी, तू क्यों बनावे इब? नाट जाया करे, तेरे मुंह में जबान कोनी। डट जा, इस चोंच ने बंद कर ले। बेटी, शुरुआत कण करी? तेरा तो खोट नहीं सै? मेरा कोई खोट कोनी बाबू, मेरी जिठानी सै, वा उन्हें रोटी तो देवे कोनी। अर मेरे ससुरा सासू माने कोनी, मेरे गेला कलह करे है, अर मैं उन्हें रोटी सब्जी देऊं। देख लिए। के देख लिए? नहीं, तू मेर ले है ना, बोले जिठानी काम कोनी करे। छोरी की मेर कदे नहीं लिए करे। छोरी का नुकसान हो सै उसमें, घर कदे कोनी बसे। घणा ना बोल्या कर, सही कहण लाग रही सै। माँ, फिर भी रोटी इसे नहीं पाथनी रहेगी, न्यारी होगी तो भी। अच्छा न्यू बता, भैंस तो बांट ली होंगी, अक उनका भी सीर में खड़दू सै? वो तो बांट ली माँ, अरे मेरे तो इसी बाट आई है ना तो दूध देंदी आडली सी। फिर तन्ने ज्ञान कोनी था, अक तेरे मुंह में जबान कोनी थी? कह दे रे, न्यू कह मैं तो अच्छी लूंगी लागड़, वा इब आई थी रुंडी झोटी वा लेंदी। हाँ, इनका रोला करवा दे। न्यू कोनी ठीक सै, जिसा बंटवारा करया सा, अगली सोच समझ के करया होगा। हाँ। और रोटी पानी पड़े है ना, काम करे तो माणस का किमे कोनी घसे, ठीक सै? अच्छा, न्यारा घर के न्यारे बारणे, जे चूने पाथला रह गया तो फिर न्यारपण किस बात का? अणका घर का तन्ने के बेरा, के हिसाब तो होई सै, हैं? मैं छोरी तै पूछण लाग रही हूँ ना। बाबू, डट जा, ओड़ा तो सुन के आई थी कलह। हाँ, बता दे। आड़े आंदे साथ फिर लग गया। चाय पानी की तो कड़े पूछो थे, मेरे गल में घल जाओ उल्टे, इतने दिनां में न्यू आई हूँ। ये तू इतनी ताती ना हो, मैं तो न्यू कहूँ सूं, अर वो टूम भी बांट के दे दी के तेरी सासू ने? अक वो भी उसे तजूरी में धर रही सै वा, वो थारे बड़ी सारी धरी थी वा। आई माँ, टूम तो एक भी कोनी छोड़ी, जब तो मैं आड़े आई सूं। ले। एक भी कोनी छोड़ी, गल में ते भी काढ़ ली। मन्ने तो इसी भारी कंठी घाली थी मेरी बेटी के। अरे तो भारे भारे टोपस थे। वह के बेच आए, इसकी सासू धर रही होगी, ठीक सै, कोई वाणा ठाणा होगा जी, दे देंगी। बाबू, सासू कोनी धर रही, बैंक में धर दी। फिर के बात होगी बेटी, घर में सौ जरूरत हो, ठीक सै, पीसे होंगे जिद आपकी छुटा लेंगे। जब पीसे होंदे तो टूम क्यां ना धर दे? और फिर जिस चीज के ऊपर लोन हो जाया करे ना, वा बावड़ के चीज छुट्या ना करे। अर उन्ने तो मेरी छोरी के टूमां पे लोन ले लिया, के मतलब है? घणी स्याणी ना बणै, परिवार में उतार चढ़ाव आए करें, सौ मेल की जरूरत हो सै, उन्नी बेची कोनी, लोन लिया सै उन पे। हाँ तो कोन्या पाटै, वो उसमें जांगी कब्जा में, कोन्या आवे वो। अच्छा, फिर मैं भी गेल ने जमीन पे केसीसी करवाया था, फिर बेच दी मैं वा, धर दी बैंक में। तन्ने तो है ना आडी बात करनी सदा ही, तो आप आली बातां ने बीच में ल्यावै होगा। बात छोरी की चाल रही सै ना। ए माँ, बाबू कोनी मान्ने, मैं तो काके ताऊआं के चली जांदी ना, जब ठीक थे, कम से कम चाय घूंट तो प्या देंदे ओड़ा, आंदे कलह लाग गया। बस तू अपने भीतर चाल, यो ना सुणा अपनी राम कहानी, अक के इनका जीना भी चरी सै। इसने तो बस अपने अपने गित्था गाए चले, मन्ने नू धरया था, मेरा छूट गया था, तेरी छूट गई थी, छोरी की टूम ना आवे बावड़ के। हाँ, ये शिक्षा दिए, छोरी का बसण ना दिए तू। हाँ, इसने पाड़ती वाड़े सिखा दे दाऊं, घर ही क्यूकर उल्टा पुलटी होगी, घर का नाश होए करे सै। आजकल ना सब सिखा पाड़ी सै, फिर इतनी सै, अक इसमें तो दिमाग के कोनी रह रहा, नू कोनी बेरा कौन सी बात कोड बर कह्या करे सै, टोटा में बैठ गई फंस के। जा, तेरी भाभी सै भीतर, चा पी ले, खड़ी हो। बावली ने स्याणी, ढिंढाई रहेगी नहीं है। नहीं, के ज्ञान दे सै, ढिंढा या क्या सै, तू सै? मैं क्यों सूं? अरे तन्ने न्यू बेरा सै के, चुप कितनी भली हो सै, जो आदमी चुप खींचेगा ना घर में, उतनी शांति रहेगी। न्यारी हुई ना, मैं तो शुरू में कह दी थी तेरा बाप ते भी, अक बाबू, नारे लूंगी ना, तो इसे लूंगी जो धरती ने पाड़े, और झोटी वा लूंगी जो रूंडी, और सारी टूम मखा मेरी दे दिए मन्ने। हाँ। थारी थारी किमे करियो, मन्ने तो लेके छोड़ी। हाँ, सारी तेरे बरगी दाता सिंगी सै के, ठीक करया छोरी चुप रही तो। चुप रह के ने के पा लिया, अपना हक भी खो लिया। हक ने कोई छाती पे धर के ले गया इसके, सब किमे आड़े ही रह जाणा सै, शांति ते बस लेंगे ना, वो ही बहुत है। अंधा घर और अपने नैण खोवे, तेरा तो वो दिन सै खसम है, तै ना सुणे। तेरे लिए अर्थी के नोट लटकाने पड़ेंगे, जिब तन्ने शांति मिलेगी, नहीं उड़ै छड़ियां भी पीसे पीसे करेगी तू। हे भगवान, तेरे पे भी तळा आले बाथरूम में ना जाया जा, है ना? क्यां तै, इसमें के हो गया? इका पाइप रुक रहा है, इब यो एक चोट्टा में पानी उतरेगा। पर तो मैं पेशाब ही करके आया हूँ, मन्ने के कर दिया इसमें? तो स्याणा पेशाब तले भी तो कर सके है। तन्ने भी इसमें बड़े बिना स्वाद कोनी, बेरा नी इसा के दाब रख्या है। बोली, होगी बात पूरी। ले यार, आगे पाछे हांडी जा ब्रेड की ढाल। और किसके हांडूं? ब्याही आ री हूँ। यार, सारी हाण ने एक तो गल्ला मत पड़या कर। और किसके पड़ूं? और किसे के पड़ ल्यूं फिर, ठीक रहोगा के? काम सै के किमे? ताऊ जी, वो मैं न्यू कहूँ थी, आज घर आए हो ताम, उसने कह दियो यार किमे रुपये दे दे यार, मन्ने म्हारे घरां जाके आणा था। फिर के बात होगी बेटा? उसने कह दे रे प्रदीप ने, वो दे दे रुपये तो। इसा भला कोनी वो गंजी टाट, जै इसे के कहे तो दे दे यार, तो बेचारी आड़े क्यां ना आवे। ताऊ जी, मैं तो किमे कहूँ नी, जदे मारण बाजे, कहण तै पहले सोचणा पड़े, के कहूँ, के ना कहूँ। इसी के छुट्टी हो रही है उसकी, वो मारण बाजा है। उसकी तो, उसका ना तन्ने बेरा पटदा, उके महीना आले दिन तनखा आवे है, कित जा है, के करे है, घर में कोई लेणा देणा नी। चलो रे, मरी कटी जा बात, घरां ना देओ, कम तै कम या ब्याही आ रही है। इसने तो किमे 100, 50, 500 इसके धोरे, बालक धोरे रहने चाहिए, इसने क्यां की जरूरत कोनी पड़े। अरे किमे 8, 10, 12 जो कमाओ सै, खुद का दोवां का मियाँ बीबी का तो खर्चा काढ सकै है वो। वो कोनी काढ सकदा। या बात समझा दियो। 20 रुपया खातर कही थी परसों, अर गदड़ गदड़ मारे इस बहू के। हाँ, 20 रुपया खातर। देखिए, कल परसों ब्याही आई थी, ये बहू के हाथां में चूड़ी लग कोनी, यो एक एक कड़ा पैरी हांडे है। शर्म आवे इसने, किस खातर कमावे है यो? तो घर में माँ रही, बाबू रहा, उनती बता। माँ तो किमे कह ले, माँ तो उल्टी पड़े है। भला रात ने झोले के झोले भर के ल्यावे खाण की चीजां के, इस बहू खातर ल्या है। या बहू टाइम पर टुकड़ा ए कोनी खांदी, या किसके पिज्जे बर्गर खाओ थी, आपके जामेड़े की तो ले ले मेर वा। उसकी आपकी जीभ कोनी डटदी। मैं तो किसे ने किमे कहण ज्यू कोनी, किमे कहूँ नी, सारे उल्टे मने धमका दे। माँ ने कह ल्यो, जी बाबू ने कह ल्यो, जी उसने कह ल्यो। ए, कोई बात कोनी, चाल तू, तू दे दे इसने मेरे बटुआ में तै काढ के रुपये। पीसे तो मैं दे दूंगी, पर उसको रुपया की कोनी, न्यू है, थोड़ा समझाओगे नी तो उसने भी देने चाहिए। कोई नहीं, मैं करूंगा उससे तो बात है। और नहीं तो कम तै कम इसका ब्याही आ रही है, खुद की जिम्मेवारी तो उसने समझनी चाहिए। भाई तेरी पत्नी है, तन्ने के देना है, के लेना। कोई बात नहीं, चल आऊँ हूँ मैं। मैं बताऊँ तन्ने एक बात है, इसकी आपे की जीभ निचली कोनी डटदी। अर यो है ना, वे फोन आले गेम खेले बिना आज भी कोनी रंदा होगा, उनमें उड़ावा रुपया सुसरे। थोड़ा बहुत तो सोचना चाहिए, कहण ने तो यो नौकरी लाग रहा है, हैं? बालक इसके दुखी पाए जा, फिर उस नौकरी का के फायदा है? इतनी सोचै है तो फिर या बोड़ी आड़ै आवे के अपणे धोरै, ये बात कहण खातर है। मन्ने तो खुद ने शर्म आई है या बात सुन के। समझा लिए उसने, मन्नै तो देख लिया, के कंघा अर के कंघे की बात है, गदड़ गदड़ मारे इस बहू कै, तो मैं बीच में भिगी। जी तो मेरा भी करै तेरै एक आधा धर दूं। मेरे क्यां तै धर दी? अरे तू भी तो किमे लागदी होगी उसकी, हैं? फिर मन्नै, फिर 10-20 रुपये तेरे हाथ तै कोन छूटदे। दे दिए थे मन्नै तो कहंदे साथ। इब ना मांगेगी तो मन्नै के बेरा के है अर के कोनी, मांगे पाछे क्यां ही नै नाटदी कोनी। आप तो भी सोच लिया कर, तन्नै नू बेरा जद वो किमे नहीं करदा, तन्नै सारी बातां का बेरा था, तो पहलां मुंह माथा फूक दिया करो। करदा क्यां तै कोनी? अच्छा सवेरे पहले सिंगर साज के घर तै लिकड़ ले, अच्छा कमाण लाग रहा, और के करेगा? ठीक सै तो। और म्हारा काज करेगा, बताऊं? आजा। ला, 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 ला। ओ, के बात है? नू भी देख लिया कर कोई बैठे है, बात करणी होया करै। बस टांग लिया यो लादा अर चाल पड़्या लेणे फिर हम। मैं कितोड़ियां जांदा हूँ ना, मेरा निगाह और मेरा दिमाग और मेरे कदम उस काम की तरफ चाल्या करै। थारे तरियां काणे कोइये देखदा कोन चाल्या करूँ मैं। भाई, म्हारी तो निगाह काणे कोइये देखै सै। इब मेरी और सुण ले, जो मन्नै जरूरत सै ना, वो मन्नै चाहिए तो चाहिए। बोले। एक तो पाड़ना ना होया कर, आराम तै सुण्या कर बात नै। माँ, इसनै ना कह्या कर, यो किसे की कोनी सुणदा। के है? हैं? के बात भाई? उसकै मारे तै के पैंडा छूट जाएगा? न्यू लाग रहा बिल्ली की ढाल गुरखी घालण नै। हाँ, तो तू तेरी बता ना, तेरी रामायण के है? मन्नै पीसे चाहिए भाई 10,000। तेरे मामा कै बहुत जरूरी आंट लाग रही सै, अर देणे देणे पड़ेंगे, नाट्या तै काम ना चालै। आए माँ, शर्म तो कोनी आंदी होगी मामू होर नै भी। अरे उनका फर्ज बणै म्हारे तै रपिये देण का, ना कि म्हारे पै लेवण का। उम्र भर खातर कोन लेंदे, जरूरत पड़ रही सै। अर ऑपरेशन बोल रखा तेरे मामा का, उसमें चाहिए सै, दे देगा वो उल्टे। फिर म्हारे 10,000 रुपया तै काम चल जाएगा के? अरे 10 उस पै लूंगी बढणे पै। फिर दे दे, के दिक्कत है? अड़ी भिड़ी में तो देणे चाहिए। चुप रहो। क्यों चुप रहूं? गलत कह दिया के मैं? मेरी बात सुन, वहाँ 10,000 रुपये देगा ना, उड़ै 20 भी दे देगा, ठीक सै? वो तो बढ़िया नौकरी लगवा दिया तुमने, मेरा कर दिया तुमने नाश। मैं हांडूं प्राइवेट जगह बैग ठाई। फालतू ना बोले, कमाणे जांदा होगा उड़ै, अक सेहरे बणा के आया करो उड़ै पांच चार। तन्नै बताऊं माँ, दिमाग खराब करने की जरूरत नहीं है। मेरी भी सुण ले तो, फिर ना ठा के जाया कर बैग नै, अपणे घर नै रहा कर। दो टिक्कड़ हम ही दे देंगे फिर। न्यू तो कोनी होगी, छोरा तड़के ही जा अर शाम नै बड़ा के नै। वो डट जा बैठ के खुआण आली तू। अब तो मैं आऊं सूं, और 2 घंटे रहूं ना इस घर में, सारा का ताला मेली लाग जाए। बैठ के खुआओगे तो हमें टिकड़े मन्नै। किसे नै फालतू कोन लागै तू, ये दिया कर महीना आले दिन कोरे कोरे नोट। यो बैग सै ना, जांदा जांदा दिखै सै, आंदा कोन दिखदा बेटा। थारी आंख फूट रही है। एक बात बता दो, थमनै इंसान की जरूरत कोन्या के? अरे तेरा जाम्योड़ा होगा मैं, हाँ, सारा दिन पीसे, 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 अरे पीसे बनाने की मशीन ले रहा हूँ मैं। माँ, तू मन्नै मन्नै कहवै थी, ले ली 20 रुपये, जब तो बड़े टोंट मारै थी। असल में तो यो नाश तन्नै कर रखा है, तेरे तो पांच चार बांगड़ ओए! पाड़ने पड़ेंगे मन्नै। माँ न्यू को, एक दिन थोबड़ी को परे। इसका नहीं मारण चाला क्यों? नहीं तो कमाया कर। इसने थारे ती लोन लान दे रखा के कर्जदार हो गए थे हम इसके, इसके गदड़ ते नहीं तो हमें ले ल्यो। ले। लग गया, पट्टे मेरे कड़े। न्यू मारया कर लुगाई कै। न्यू तो बता दे, हर बात में थप्पड़ मारेगा। यो पीसा आला नियम तन्नै चला ही घर में, नहीं कोई रुपये कोन मांग्या करता। हाँ, बस फ्री में चल रहा था ढाबा। फ्री में चालै था यो ढाबा। ठा ले यो बैग, हमनै बेरा है, जणा ही मारा पिट्टी कर दूं, पीसे नै कोन टोकेंगे बेटा, पीसे तो देणे पड़ेंगे। आपां नहीं देवांगे अठन्नी, ठीक सै? मैं जड़ै मेरे रुपये जमा करना रहा हूँ, रिटायरमेंट होके आया ना, जो कर सरकारी अधिकारी, वो कट्टे कट्टे रहा कर, नू तेरा छोरा के गड्डी गड्डी आऊंगी। लोग तनख्वाह भी दे सैं और पीसे कट्ठे भी करें सैं, उनकी तो हमने को सुनी ना। जब वो तनख्वाह इकट्ठी करण लग गए, अरे तो घर न क्यूकर चालैगा उनका पीछे तै? तहसीलदार लगवा रखे हूँ तन्नै। अरे 10-12 हजार। ना लिकड़े। आई आया तहसीलदारी वाली। क्यों टोक्या था फिर? क्यों टोक्या था? मन्नै कोनी बेरा था तू जामा है सिराला नू लिकड़ेगा। बेहुदा, किसे का मरया खाना, किसे का जिंदा खाना। मेरा और दिमाग खराब कर लिया। ना बोलूं तो ये ठीक थी। फिर मैं भी तो बुद्धि भी स्टोरी है ना, डट्या तो मेरे ते भी कोन जा। या ईंट सरका दे बाबू इसके नीचे, ले। अरे सरका राखी सै ईंट, वो इब काल तनख्वाह मिले ना, जिद यो गेट बदला दे। देखिए, सारा खत्म हो गया है जर जर की। तो कोई नहीं, इतना तो काम चला लियो, इब्बे एकदम कर ल्याऊं गेट है। के काम चला ले, कौन सी खोल आ जाए, इसका सिर भिड़ा दिया ना, यो गाल में पड़िया पाओगा। मेरी भी सुन लियो, इस गेट ने तो पाछे भी कर लियो। वो मेरे भाई का फोन आया था, ऑपरेशन में जमा जरूरत पड़ रही सै। और प्रदीप ती कही ना बड़दे ही नाट गया, 20,000 रुपये चाहिए सै भाई। और देने पड़े, जड़ा मूड़ तो ना ले वो, देवेगा। तो माँ, जड़ा मूड़ वाली बात कौन सी बात सै? होने भी तो चाहिए, एक मौका दो रे। ना थम न्यू कहंदे हो कि भाई मामा तो लेके नर जुगाड़े कोनी करते, देवेंगे उल्टे में। बात देण की कोनी हो, तन्नै न्यू बेरा, अपना काम मुश्किल तै चालै सै, सादे तो जिद करे आदमी तो फिर हूँ। इब इतने होंदे ना, तो पहला यो गेट नहीं बदलवा लेंदा माँ। तो भाई, गेट तो पाछे भी हो जाएंगे, अर जद मामा मर गया तो फिर वो के बातां तै बणैगा भाई? बेरी माँ, जै याए बात सै ना, चाहे मन्ने मेरे हाड बेचणे पड़ियो, रुपये मैं ल्या के देऊंगा, मेरे मामा नै तो बचा तू। भाई, यो तेरा बाबू खड़्या, एक बार भी न्यू कहा करदा नहीं यो पैसे चाहिए, आँख कोनी खुल्या करदी जै पहली पैसे आया करते, अर आज उसनै जरूरत पड़ रही सै ना, नहीं देवांगे तो बेहूदापण बाजेगा बेटा। हाँ, मैं तो कदे 20-20 हजार रुपये मांगे ना, कोई जरूरत पड़ी, 1000-1500 बस इतने लिए सैं। तो फिर तेरे के ऑपरेशन करवाया था? उसनै तो ऑपरेशन में जरूरत सै, बता, तो इसी बात करण लाग रहे हो। लड़ो क्यां तै हो? अर माँ ऊँ कह्या करै, जरूरत तो जरूरत तो है, चाहे वा 1 रुपये की हो अर चाहे वा 1 लाख की हो। तो फिर भाई, के ज्ञान गिरणा, इब न्यू बता दे मन्नै। तू कह दे मेरे मामा नै, रुपये बण जांगे। जाणा हमनै लेके ना। हाँ तो ठीक सै, बण जांगे, तू फोन करके तो बता दे। तो 1 मिनट में के गोज में घाल राखी सै, ल्या के देगा। अरे एक बात और बता माँ। के? वो घर में उसर सिंडा छोड़ रख्या, उस कानी कोई ध्यान कोनी धरा। भाई, उसका तो जिक्रा ही छोड़ दे। क्यां तै, घर में कोनी रहंदा वो? वो तो इसा हो रहा है, गाण्यां में गाइए ना, रोण्यां में रोइए ना। वो गदड़ गदड़ उस बहू नै छेत करै है, के बात है? एक जोटा लड़ के गया सै। तेरे गेल क्यां तै लड़्या है? पीसां खातर है, मन्नै ना कह्या करो, मैं तो कट्ठे करूँ हूँ, और जिस दिन रिटायर होऊंगा ना, बोले उस दिन गाड़ी की गाड़ी आऊंगी भर के। कह दे भाई, हमनै तेरे इन कट्ठे रुपयां की जरूरत कोनी, तू जो तेरी तनख्वाह मिलै ना, उसमें तै किमे थोड़े बहुत दे दिया कर। कट्ठे करके के म्हारे मरे पाछे काम आवैंगे? अरे जिंदा जी तो हमनै किमे दे कोनी वो, कितने दिन हो गए नौकरी लागे नै, कदे ल्या के न्यू दिए सैं, ले माँ ये तनख्वाह आई। तो या छूट थारी देओड़ी है बाबू। बाबू के सिर में लाठी मारै उसकै, ऐसा ऐसा कई बार कह ली, मान्नै तो कोनी। तो मैं सर फोड़ूं इब उसका? भाई। तो हम ही कहोगे, बड्डे तो हम ही सो। इब ले वो उसनै लाग्या सुणाण, वो उसनै के तो कोने करके कह दियो मन्नै। ले मैं मिला के, मन्नै तो कोई डांडे मिलाणे आवैं ना कोर नै। मैं मेरे मामा का खाता में गिड़वा दूंगा रुपये, सीधे ओड़ै चले जावेंगे। जा तू। ठीक सै तो मैं जाऊँ, ध्यान रख लिए उरै। काम वाली बात पे किसे का ध्यान कोनी रहा। वाला तो मैं संभाल लूंगा, जा। हाँ तो देखिए कदे ना फेर अड़ै न्यू को। ए माँ, जा इबे। बेकाम के जूत बजाण आळे काम करी जा सै। तो बाबू, तेरा भी फर्ज बणै है इस घर में। बस न्यू देख लिया कर अपणे घर में चाल के रह्या है। तू जमाए आँखी में पट्टी बांधे बैठ्या है। अरे के करूं, तो बराबर का हो रह्या सै, घणी कह ली मैं, कोनी मानै। ठीक सै। इब कह तो तू ही कह, बराबरिया सै, तू कह, न्यू कह भाई पीसे ल्या के दिए कर, इतना हक तेरा सै, इतना ही मेरा सै। हाँ, मेरे गेल और सींग फंसवा दे उसके। जद वो माँ गेल लड़ लिया तो मन्नै के बख्शेगा? अरे माँ नै अर मन्नै तो वो किमे समझै कोनी, तेरी फिर भी दाब मानेगा, बड्डा सै तू। भाभी। हाँ? ले मैं काढूं झाड़ू। क्यां तै? क्यां तै के भाभी, मैं करवा कोनी सकदी भाभी गेल काम? देख, दो चार दिन खातर आई है, आराम तै रेस्ट कर। यो काम तो न्यू ही चालता रहेगा, मैं कर लूंगी अपने आप। तो भाभी, इब ती आराम मैं ना करूँ थी। मैं न्यू कहूँ, काकी ताइयां धोरै जा आ, काम तो न्यू ही चालेगा। भाभी, काकी ताई किसकी होवै है, अपणा घर ए भला होवै है। कोई ना, तेरी मर्जी, नहीं जाओ तो टाल कर दे, फिर नहीं होए, आराम कर ले तू। काम कराऊंगी नी, तेरी माँ छो में आवेगी। सब्जी बता फिर के बणाऊं? तू सब्जी नै तो छोड़, वा तो हम आपे बणा ल्यांगे। मैं ताणा ल्याऊं हूँ, एक दरी चढ़ा द्यां हां, चार पांच दिन में तो वाए तार द्यांगे। कोई ना भाभी, लिया, तार ल्यांगे दरी दोनों जणी। और के, यो काम निमट जेगा। के जरूरी है, मोल की दरी घणी आवै। ए मोल की मोल की होवै, यो घरां इतना पूर कट्ठा हो रह्या, इसका के करांगे? कम तै कम काम तो आओगा, हैं? और दरी का न्यू है, कोई बटेऊ चटेऊ आ जा, अपणे अलग देसी बिछा दी। ठीक है, मन्नै तो दिखांदी कोनी, मैं तो घर का काम कर सकूं। ए कोई ना, तू घर का कर ली। के हो भी आ जा। भाभी, हम दोनों तार ल्यांगे दरी, इसनै आवै है बणाणी। सच्ची बताऊं चंपा, किमे भी ना आया करता, पर माँ नै अलग अलग, अलग अलग सारे काम सिखा दिए। अर इब इतणा लोभ हो गया, जब कोई पुराणा पूर पड़्या हो ना, न्यू भी जी कोनी करै। अगर इसनै सफाई में काम ले ल्यां, फिर भी न्यू लोभ रहूगा। दरी, गुदड़ी किमे तो बणेगा। कोई बात ना बेबे, थारा घणा ही जी करै तो किमे करो मेरा बाऊ, मेरा तो नी यो ही काम समझ में आवै। हाँ, ठीक सै, तू कर ले, मैं ल्याऊँ हूँ, हैं? ठीक सै, लिया भाभी। तो फिर इतणै नी, चाह बणा ले, चाह पीवांगे सारी जणी, मैं बारी काढ ल्यूँ उतणै। बणाऊं भाभी। खड़्या कर दे डंडा तो। एक तो बाबू बोलणा सीख ले तू ठीक सै, डंडा कोनी हो। हाँ, के सै और? मेरी तो रोजी रोटी है, इसके ऊपर बैठ के जाऊं मैं। फिर बैठ के जा, कोई स्यान करै सै, कोई आना दे ल्या के देश के। करड़ा काम हो गया भाई, नौकरी तो के लाग गया मैं, लठ दे रख्या सबनै। पीसे, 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 किमे देख्या था के नहीं तमने? अरे न्यू बता, छोरे गाबरू हो ज्या, नौकरी लाग जां जिद उनकी पीसां की बाट देखें, और क्यां खातर जामे जां सैं, क्यों गाबरू करे जां सैं? इसे बात खातर जामे जां हैं, अक कमा कमा के हमने रोकड़े ल्यावेंगे। अरे तो सारी उम्र होगी हमने कमांदी, बुढ़ापा में किमे तो सुख चाहिए। थारी कमाई कड़े गई? अरे म्हारी कमाई तू खड़ियार स्यामी, सब किमे तो तेरे पे लगा राख्या सै। हाँ तो चिंता ना करे बाबू, म्हारे भी बालक चीलक होंगे, म्हारी कमाई उड़े कट्ठी होण ला री है। म्हारे आले पहलवान होंगे, बड्डे होंगे, कामयाब होंगे, लेकिन थारे की तरियां मैं न्यू तो कहूँ कोनी उनती, दे दो रुपये, दे दो रुपये, दे दो रुपये। वो तो बेटा टेम बतावेगा, मैं तो के बेरा इतने मर ज्यांगा, के देखण आऊं सूं। हाँ तो फिर कोई दिक्कत नहीं है, ठीक सै, काम कर लेने दिया करो। बाहर तै कोई माणस आवै ना, उस टाइम तो ना टोक्या करो अगले नै। अक थाम सारा दिन मेरी ए बाट देखी जाओ हो। तू न्यू बता, तन्ने ओड कोड गाबरू कर दिया, इब सारी उम्र म्हारा ए खाई जागा के? अरे इस घर में कोई फर्ज कोनी के, तू किमे को ल्या के दे? के खा लिया इसा? के बादाम ए पेडे बो रखे थे ना? अरे नाज तो खांदा होगा दो टेम। देश का, अरे कोटा में भी आवा 10-10 किलो नाज। हाँ। वो ही फ्री मिलण लग गया। कोटा में के सूखा नाज खागा? साग सब्जी, दूध रे, सब किमे मिले सै तने। आड़े तो कड़ियानी मटर पनीर बणांदे ने, वहीं लाल मिर्च घोट के धर दे हैं। तो भाई रोज तो सब्जी बाबू ते तो पूगे कोनी, तू ल्यावे कोनी। हाँ तो फिर एहसान क्यां का दिखाओ है, तन्ने के सोचा था? अक नौकरी लाग जांगे और मन्ने ले ल्या के तनख्वाह के बैग पकड़ाओगे और मैं रुपयां ने गिणी जाऊंगा। ना, इसे भले करम तो मेरे कड़े सै, मेरे मारो सिर में लठ, और अच्छी करो ना तो जेल करवाई दो मेरी। क्यों, थारे बरगे नालायक जाम गए मेरे। आपे हो जाएगी, थाम इन लक्षणां से रहेगे ना तो सारे काम बढ़िया बन जाओगे। हाँ, लक्षण तो मेरे सैं, तेरे बुरे सैं, वो तो तू सोच। तू हो ना मन्ने भीतर न जाण दे। अरे एक तो ना ये बताई दूँ, नोट कर लिए इस बात ने। आगे तै मैं चाहे बाहर जांदा हूँ और चाहे बाहर तै घर आंदा हूँ, मन्ने पीसा धेली खातर टोक नहीं दोगे, बोल भी नहीं लोगे। दोनों टाइम टोकूंगा, आंदा जांदा नहीं, इस घर में तो रहेगा तो सारे काम होंगे। कोनी माननो मतलब है? हाँ, कोनी मानू। मैं को मान जाओगे? के करेगा भाई तू? मानण में के तोप ले रहा तू? मैं तो आड़े उघाड़ा नाचूंगा बोली। उघाड़ा नाचा है, डोगा दिखे सै। खाल तार दूंगा तेरी। किम्मे कोन करेगा बाबू तू। हाँ। इब्बे बाबू इतना बुढ़ा कोनी है, तू सोचा इसा। कड़ा काम कर दिया भाई, दिमाग खराब कर दिया इन्ने तो। यो आया मैं, डट जा 2 मिनट। दिमाग था कह दे, तेरी माँ के जाम की सदा ही नहीं हांड्या तू। दिमाग सै इसमें। चंपा, आगी बेबे। ठीक टाइम पर आई है, धो लिए मन्ने तो। के हो गया? मैं न्यू कहूँ थी, देख, रीमा बेबे के एक दो सूट ल्याणे पड़ेंगे, तो मैं न्यू कहूँ थी, तू ही ल्या दिए, तन्ने बेरा ही है, मेरे धोरे तो एक आना भी कोनी, कड़े तै ल्या के देऊंगी। तू इतनी बड्डी बणन की क्यां तै सोच्या करे? अरे तेरे ती कही किसने है? पहला नू बता मन्ने। केवा तो कोई कोनी, फिर खुद शर्मिंदा हूँ मैं। क्यों शर्मिंदा आवा मन्ने? इबे मैं बैठी देण ने, माँ बैठी है, तेरे लग तो बात ए कोनी बावली। फिर भी मेरा भी फर्ज बने, भाभी लागूं उसकी। कोई बात कोनी, असल में तो देख, इसी तो अपने देख माँ भी भगवान की दया तै घणी बढ़िया है। छोरी है, एक है, या भी न्यू सोचे बस मेरे भाई भाभी है, इनतै अलावा मन्ने कुछ कोनी दिखदा। अर अपनी तो छोरी के सोचे, आएड़ी के दोनों भाभी सुथरी ढाल सिर पर हाथ टेक द्यो, उसके तो वे सूट सै। अर तू तो बावली धक्का ही दिल पे ले रही है। दो की के बात करे, मैं पाँच ले दूंगी। तो दो तू तेरे हाथ ते दी थी, दो मैं मेरे हाथ ते दे दूंगी। उसने के बेरा किसने लिया के दिए हैं? वा बात तो ठीक है, फिर के करूँ मैं, सोचना पड़े। देख, सारा घर का काम करवा दूंगी, फिर यो ओळमा नी तू ए तारिए। के बात? मैं म्हारे घरां जाऊं तो तन्ने बेरा ओड़ा का ब्योंत, वे भी इतने कोनी देंदे। 100-50 रुपये ले जूं किराया के, इसा ही ओड़ तै ले आऊं बस। घर क्यां का, जिद लग हक था, जिद लग उनके घर में थी। इब ब्याह दी थी आधी, इब तो सासरे में ने, चाहे वा बात बावली पूरी खांदी, आधी खा लिए, पर सासरे की भली होवे है, चाहे यो खर्चा देओ अर चाहे ना देओ, रहना तो आड़े ही पड़ेगा। देख बेबे, तेरे देवर ने तू जाणे ही है, वो तो रुपये देंदा कोनी, फिर के करूँ मैं, कहना तो पड़े है मन्ने भी। इसने आग लगा लेने दे, कितने क दिन लगाओगा? तने तो क्या ही चीज तो ऊणी रहण कोन द्यां हम, हैं? बेबे, मेरा आदमी तो नौकरी लाग रहा हो, चाहे ना लाग रहा हो, मन्ने के फर्क पड़े? तो फर्क गेरे बिना बावली, तने किमे खाणा है, पीणा है, ओढ़ना है, पहरना है, तू मन्ने बताया कर, मैं ल्या के दूंगी तने। कटण दे रांद सुसरेगी, आप हांडी जागा कट्टे भिड़ांदा, कोई तो सुधरेगा। चल, ठा ले अपने बर्तन। ठीक। या देख ले। यू के रे? ना, उरे खड़े खड़े तू रसोई में ला रहा है सूटे मारने। के मतलब होया? तेरे तो हो रही है लाग रही बेहूदी सी ये है। अरे चाय तो पीऊं सूं, और तू के करके आया सै यो? नू खड़्या खड़्या चा पीवै तू, हैं? क्यों? के मतलब होया, तेरी तो बैठक न्यूए बणवा रख्या हमने। अरे तो आड़ै के चोरी सै? चोरी? घर में आदमी कड़े खड़्या हो सकै सै। अच्छा, माणस नै ना टेम के हिसाब तै जीणा चाहिए। तू पी के आ रहे है? और टेम के हिसाब तै चलणा चाहिए, लेकिन तू बुढ़ापा में जवान बनने की कोशिश करे है। मैं तेरा इसे मारूंगा, पी के तेरा नींद समझ में कोनी आओ, किस गैल बोलण लाग रहा तू? टिकण दे इसका दो एक, नू कोनी माणस बणे यो। बाप सूं तेरा। तो तेरे तै बड़ा दुश्मन नहीं म्हारा कोई। हाँ, नाश कर दिया तेरा नाश। नाश तो उस्से दिन हो गया था जिस दिन तू म्हारा जाम गया था। मैं? मैंने तो बहुत तारी मैं करतूतां पर्दे गेर रखे हैं। ये तो देख ले किसका आगा बोलण लग रहे हैं। तू तो डट। भाई। मैं बताऊंगा। बहू कानी नहीं चाल पड़ेगा, समझ गया ना? इब्बे तो दो एक लाग गए सैं, देही तोड़ी करूंगा। अच्छी ढाल जाणू तन्ने। तो क्या खातर मेरा मारण चालै है? क्या खातर है? हाँ, थारा दोनुआं का किम न किम चाल रहा है। इसको मार, मार इसका बाबू, मार। ना, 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 बोल दे। ये कौन मेरा मुंह तक ये बोल रहा? बेलखणा। इसका के लिए बोल रहा है? हाँ? ना, इतनी उम्र खा रहा। इतना जमा शर्म कोनी आई के? क्या बोलण लग रहा सै तू? तू चुप हो। चुप हो तू। कति मलिया बैठा रह इस घर का। कोई बात कोनी, मार ले तू आज तो। तन्ने तड़कै न देखूंगा मैं। बापू कानी उंगली करण की कोई जरूरत कोनी। तू क्या देखेगा मन्ने? मैं देखूंगा तन्ने। क्या करेगी तू? क्या करेगी तू? के? छोरी कानी आँख काढण की जरूरत नहीं सै। रहण दे। अरे किसने प्याई है या तेरे तै? न्यू तो बता दे मन्ने। म्हारे तै प्याई, पी के आए हाँ। तेरा बाप ने प्याई, साला ने पार्टी धोतनी आला घिया बेच के टाइम पास करो। मुंह संभाल के बोल ले, मेरा बाप ने कमाए है नी तो इज्जत तै कमाए है। तेरे आली तरियां मूत पी के कोनी आया घर में। एक साल हो गया तेरा गट्टे भिड़ांदा हांडे तू, कदे 1 रुपया लिया के किसे के हाथ पे धरया है के? अर बाबू ने कहवे तू, के रीस करेगा तू बाबू की? तन्ने कोनी बेरा भाभी सारी बातां का, मन्ने बेरा। एक बात कहूंगा, तू चक्कू ल्या, इब्बे ल्या, और मेरी छाती चीर के देख, तन्ने सारे एक एक इतिहास के पन्ने मिलेंगे। हाँ। मेरी तनख्वाह कट जाए, यू खाएगा मेरी तनख्वाह, वा खाएगी मेरी तनख्वाह। मैं खा गया, पी की बकवास करे तू, इब की बकवास करे। कदे 1 रुपया जिया सै के तैं? तेरे तै मुँह खुआएंगे रुपया, मैं दे के आ रहा हूँ। अरे, कदे नूण के दाणे घरी ल्याण जोगा कोन्या, मेरे तमाखू के पीसे देगा तू? कितने कलीम लगा। हाँ। अरे खर्रे, तेरा बाप सै वो, बेल आज। इस तरह बाप ने कदे का राम ठा ले तो ठीक। अच्छा। हो जा, यूं कर, इस घर तै चल तू। आज पाछे मन्ने शिकल ना दिखा दिए, बेदखल हो दिया तू, नू सोच ले। या बात करेगा। ले जा दूर पे। बाबू, चल, बस। बाबू, यो तो पी रहा है, थम इसके गैल क्यों पिएड़ा काम कर रहे हो? बेटा, यो न्यू बिना बड़ में कोनी आओ, थम ही चुप रहो एक बार। इसका न्यू एक लागे, चले जाओ। शिकल ना दिखा दिए। और कोई बात कोनी बेटी, तू चिंता ना कर, मेरी धर्म की बेटी सै, हम ही रखां तन्ने। बाबू, न्यू किस तरह काम चल रहा है? यो सुधरेगा कि नहीं? कोई बात कोनी। सुधरेगा, अक्कल लागेगी ना ठोकर खा के, आप क्या दिन हांडेगा बारे बार। बाबू, यो तो पी रहा था, इब क्यों काढ़या तन्ने घर तै? सवेरे बात करो इस तै। सवेरे के बात करूं इस तै? इसके बोल देखे के, के बोलण लाग रहा था यो? बाबू, क्यों गंदे का गैल गंदा हो? अर चंपा, रहगी इसकी बात, माणस बणेगा ने तो इस घर में आ जाएगा, ठीक है? अर नहीं हांडण दे सुसरे ने गट्टा भिड़ांदा। बेबे, मैं भी न्यू चाहूँ सुथरी ढाल घर बस जे। बाबू, मन्ने तो इसके ये लक्षण दिखे, यो ढूंढ बसावे कोनी। अर मेरी मानो ने तो इसका गोदी ना आंगली, इसके बाबू धोरै फोन कर द्यो, आके ने ले जाएंगे। क्यों इसकी भी जिंदगी बर्बाद करो हो? बेबे, किसी बात करे तू, मैं ना जाऊं घर छोड़ के। मेरा बाप का ब्योंत कोनी जो मन्ने अगला घर में घाल दे। जिसी भी हूँ, उरे ठीक हूँ। ए, थाम ही क्यों चिंता करो सो? इब मैं बैठ्या सूं ना, मैं आप देख लूंगा जो भी बनेगी आगे। कोई बात नहीं बाबू, चलो बैठक में। चल भाभी।